ए मुरारी बोला के जारी लागत कि भगवान दुनिया के सारा खुदर हमनिए के पेटी में डाल देले बड़े। चला ना बाबा ना, भगवान जी से नजर मिलाए में हमके बड़ा लाज लागता रे। लाज लागता ई तार भसुर लागेलन का। छोड़ मजाक। इनके नाम ले लेके तो हमनी के दान के पेटी भरल बा। और बेईमानी के काम ईमानदारी बहुत जरूरी होला। ई हम ना गांव के पुरनिया लोग कहेला। हां चल चला कर दान। देख भाई, चोरी के दान महादान होला। और ई मौका हम तोरा के देता। हे राम, एकरा कहला पे पहला बे करत तनी काम। अब हमरा ई नहीं के समझ में आवत कि रउआ के का चढ़ाई और हम का रखी। देख ई जे गोला बा न, ई भगवान के दान पेटी और ई सारा पैसा हम हवा में उछालम। हाँ जितना पैसा बा ठीक बा। आ जितना ई गोला में रह गइल हाँ उ भगवान के, आ जितना बाहर गइल उ हमार। ठीक बा। हाय देखा। जय श्री राम। प्रभु की इच्छा सिर्फ 1 रुपया। जय श्री राम, जय श्री राम। इली 1 रुपया, बाकी के सब हमार। लागत कि एकरो से बड़ दिमाग लगावे के पड़ी। ए भगवान, हम एकरा खानी मक्खी चूस और कंजूस ना है। ई रहल हमार पैसा। हम एकरा के हवा में अब उछाला तानी। जौन पैसा हवा में रुक गई उड़ाउड़, और जोर वो हाथ से छूट के नीचे आ गई वो हमार। तई ले भगवान के पैसा के का जरूरत बावे। ई त खुदे दानी हुए। रउआ पैसा के का काम बा? ना शॉपिंग करे के बा, ना कपड़ा लत्ता खरीदे के बा। हमनी के चोर चुहार आदमी के पैसा लेके भगवान का करी।